नमस्कार प्रणाम भोजपुरी समाज खबरें भोजपुरी में आप सबके स्वागत बा। हम महेश तिवारी। द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी आज होली के बीतला के बाद पावर स्टार पवन सिंह जी एगो और धमाका लेके आ रहल बानी। पावर स्टार पवन सिंह जी अपना फैंस लोग खातिर एगो लोकगीत के तैयारी में बानी। लोकगीत गवा चुकल बा, ओह गाना के शूटिंग हो रहल बा। रउआ लोग पिक्चर में देख सकत नहीं, पावर स्टार पवन सिंह जी अपना शूटिंग लोकेशन पे बानी, सेट पे बानी। पावर स्टार पवन सिंह जी ऐसे तो बहुत कम गाना गाइला, इतना बिजी शेड्यूल रहेला, कम से समय ना मिल पावेला। पावर स्टार पवन सिंह जी अपना फैंस लोग खातिर एह बारी समय निकलले बानी। होली के तुरंत बाद ही वहाँ के लोकगीत लेके आ रहल बानी। पावर स्टार पवन सिंह जी के आवाज़ में लोकगीत होके तो ओकर का बात कइल जाओ। पावर स्टार पवन सिंह जी के ई सोच रहेला कि अगर हम बड़ा स्टार होके 40 गो गीत रोज गाइम तो हमनी के भोजपुरी के आवे वाला जे नया जनरेशन के गायक लोग बा, लोग जे नया एक्टर बा, जे नया राइटर, माने भोजपुरी में जे नया कदम रखे वाला बड़ुए, जे पावर स्टार पवन सिंह जी के देखेला, जे फॉलो करेला, उ लोग के मौका मिले के चाही। काहे कि अगर बड़ा स्टार ही रोज़ रोज़ फिल्म अपन रोज़ रोज़ गाना रिलीज करी है तो छोटा लोग के केहू ना सुन पाई। यही से पावर स्टार पवन सिंह जी अपन होली के गाना बहुत ही लेट रिलीज के लिए रही। काहे कि पावर स्टार पवन सिंह जी के ई सोच रहेला कि हम तो गाइब, लेकिन हमरा से पहले जे भी बड़े भाई उनकर गाना बाजे के चाही। काहे कि सबके साथ रही तबे भोजपुरी के विकास होई। ई पावर स्टार पवन सिंह जी के सोच है। यही के चलते पावर स्टार पवन सिंह जी अपन गाना लेट छोड़ले रही होली के। अब भोजपुरिया समाज इतना प्यार देवेले कि आज 10 दिन हो गई गाना के रिलीज भइला, होली भी बीत गई बा, लेकिन आज वो गाना ट्रेंडिंग 1 में म्यूजिक सेक्शन में बिया। बा भोजपुरिया समाज, रउआ सभे एकदम भोजपुरी के सर ऊंचा कर दिले बनी। काहे कि पूरा वर्ल्ड के ट्रेंडिंग सेक्शन हो गए। अब पूरा वर्ल्ड के, इंडिया में मैंने कम से वर्ल्ड के तो बात छोड़ दी, कम से कम इंडिया के तो लोग जरूर, मैंने इंडिया के बाहर भी पावर स्टार पवन सिंह जी फैन बढ़े, लेकिन हम खाली इंडिया के बात कर रहा बानी। वो ट्रेंडिंग म्यूजिक सेक्शन में माने तमाम सिंगर लोग के म्यूजिक में ट्रेंडिंग में गाना जाला, लेकिन वो स्थान पे आपन एगो भोजपुरी के गाना ट्रेंड कर रहा बिया, वो 10 दिन से। होली बीत गईला के बाद होली ट्रेंडिंग में कर रहा बा। ई एगो अजूबा माने दृश्य बड़ुए, जे भी देखत हुई उ बड़ा मने आश्चर्यचकित करत हुई कि हई पावर स्टार पवन सिंह जी के जो जलवा बा एकर कोनो जोड़ा नइखे। ना पवन सिंह जी के जोड़ा बा, ना हमनी के भोजपुरिया समाज के दर्शक लोग के जोड़ा बा। हमनी के भोजपुरिया समाज के भी उतने पावर मने बड़ुए, पावर स्टार पवन सिंह जी के जितना पावर बड़ुए उतना भोजपुरिया समाज के कहीं अधिक पावर बड़ुए। काहे कि पावर स्टार तो ओरिजिनल भोजपुरिया समाज ही है, और भोजपुरिया समाज अपन पावर दबे जब देले पावर स्टार पवन सिंह जी के, तो ऐसा ही जलवा बिखेरे लगी वहाँ के। तो पावर स्टार पवन सिंह जी के आज 10 दिन से लगातार गाना ट्रेंडिंग में बढ़ुए। बहुत जल्द लोकगीत आ रहा बा। रउआ लोग एकदम दमदार तरीका से वो गाना के स्वागत करी। यही तरीके खबर हम रउआ लोग के बीच में लेके आवत रहब। अभी तक ये चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो प्लीज़ सब्सक्राइब करी। मिल जाएगा अगले वीडियो में, तब तक खाती जय माँ विंध्यवासिनी।